ठाकुर जी आज श्रीरंग जी रे घर में जाजम बिछान बैठे और ठाकुर जी नानी बाई ने आपरे पास में बुलावे और नानी बाई रा सिर पे हाथ रख और नानी बाई ने केवे, नानी बाई ने हो निकट बुलाय, हाथ धरे छे हरजी शीश पे। सिर पर हाथ रखे, नानी बाई ने आपरे पास में बुलान और नानी बाई ने केवे ठाकुर जी कि कह द्यो बाई, कह दो बाई, हो मनड़े री बात, बात। किण विध भरणो छे माहरो। नानी बाई ने ठाकुर जी पूछे कि किण प्रकार मायरो भरणो है। नानी बाई ठाकुर जी ने केवे कि थे छो बीरा हो चतुर सुजान, कई तो पूछो भोली बहन ने। बीरा, थे भी तो जाणो सब कुछ, मने थे कई पूछो। पर ठाकुर जी केवे कि बाई तू चिंता मत कर, मैं खूब सामान लेन आयो हूँ, तू तो बोल कई चाहिए थारे। तो नानी बाई ठाकुर जी ने केवे कि रीत सारू हो भर दीजो भात, श्रद्धा तो सारू पहरावणी। जो थारी इच्छा होवे, जो थे पहरा दीजो। पर ठाकुर जी केवे कि आज थारे द्वारे सांवरियो बीरो आयो है, कई तो मांग। तो नानी बाई ठाकुर जी ने केवे कि बडोड़ी सासू जी ने सांवटू बेश, अरे धाय ससुरा जी ने जरी हंदो खेस। सुसरा जी ने ओढ़ा दीजो लाल बनात, अरे सासू जी ने बेस दीजो पूराई सात। जेठ जी ने दीजो थे तो रंग की पोशाक, अरे गीगी बाई ने साड़ी दीजो कीमत रुपया लाख। और नानी बाई सांवरिया ने केवे कि सांवरा, लास्ट में नानी बाई कई केवे ठाकुर जी ने कि लिखिया रे परवाणे दीजो सारी बस्ती, पण इण नाराण्या देवर ने कई दीजो ई मती। बोले, सबने दीजो, पण इण नारायण देवर ने तो कई मत दीजो। नारायण बिचारो पर ठाकुर जी नानी बाई ने केवे, सुख सारण हरि मुलक मुख, दियो शीश पे हाथ, बाई देवर टालियां हलकी लागे बात। बाई देवर ने टालवाऊं बात हलकी लागे। अब तो नानी बाई बैठ्या है और जो पेलोड़ी पत्रिका है, उण पत्रिका ने ठाकुर जी निकाले और जो पेला जो पत्रिका लिखी है, उणरा सामान ठाकुर जी देवे। 25.25 मण ले लो सुपारी, 25.25 मण रोली, 25.25 मण मेहंदी ले लो, 25.25 मण मोरी। गिरी छुहारा पिस्ता ले नोजा, बिदाम और चारोरी, 25.25 मण ले ल्यो कलेवो और मेवा री बोरी। जो पेलोड़ी जो पत्रिका लिख्योड़ी है, उणमें जित्ता सामान लिख्या है, 25.25 मण सुपारी, 25.25 मण रोली, काजू, बादाम, पिस्ता, मेवा जित्ता लिख्योड़ा है, सब ठाकुर जी आवाज लगा लगा और देवे। और अब जो दूजोड़ी पत्रिका लिख्योड़ी है, उण पत्रिका ने ठाकुर जी निकाले और ठाकुर जी आवाज लगा लगा उण पत्रिका रो सामान देवे। आजा रे फलसा का तू तो सुरतिया रे भील, थारा तो ले जा रे पेला सोना हंदा तीर। सुरतिया भील ने केवे कि थारा तू सोना रा तीर लेन जा। जितरा कुम्हारां रा चाक चाले, उण सब रा 1.25-1.25 लाख रुपया ठाकुर जी देवे। पारस पीपल रा जित्ता पान है, उत्ता जरी रा थान ठाकुर जी देवे। दिवराणियां, जिठाणियां ने सबने जरी रा वेस ठाकुर जी देवे। और नानी बाई रे जो सोना रो पगोत्यो लिख्योड़ो है, वो भी ठाकुर जी मायरा में देवे। और जित्ता बाराती लोग आयोड़ा है बाहर सूं, उण बारातियां रे सब रे पोशाक ठाकुर जी देवे। और अब नानी बाई रे जो घरवाला है, उणने बुलावे और केवे, नरसी जी रा जंवाई रो तो परशुराम नाम, जिण रा तो हीरा सूं जड़ियोड़ो दागीणो परशुराम जी रे लिए देवे। अठीने नारायणो देवर बिचारो खूंटी ताण सूतोड़ो। हमें नारायण देवर ने ठाकुर जी बोलावे कि आवो जी नारायण जी थे पेर ल्यो पोशाक, तीनां भायां सारू जारा रुपया लागा लाख। तीनां भायां रे लिए जो पोशाकां है, उणरा लाख रुपया लाग्योड़ा है। पण नारायणियो देवर तो रूठ्योड़ो सूतो। नारायणियो देवर केवे, मैं तो ठाकुर जी रे हाथ में जो सुमिरनी लाग्योड़ी है सोना री, वा ई सुमिरनी लेऊंला। जद ठाकुर जी ने केवे नारायणियो, तो ठाकुर जी आपरा हाथ री सुमिरनी उतार और नारायणिया ने देवे। थांका हाथ की सुमिरनी देवता हूँ। नानी बाई नारायणिया ने केवे कि मारो तो सांवरियो बीरो हंस हंस देवे, अरे नंगटो नारायणियो तो मांग मांग लेवे। मारो सांवरियो तो किस्यो है जो हंस हंस देवे, पर नारायण जी थे तो घणा ही बोल सुणाया मने। थारो बाप तो मांगन खावे, कई है कोनी थारा बाप रा कने। अब देखो, थे तो मांग मांगन लेवो। अब ब्याण जी ने बुलावे, बूढ़ला ब्याण जी ने, भाई थे थारी पोशाक पहनो परी। ब्याण जी ने भी पोशाक पहरावे ठाकुर जी। अठीने नानी बाई री नंदुली ननंद अलग ही रूसन बैठे कुना में। बोले, मैं तो मारे लक्ष्मी जी रे हाथां रा जो सोना रा कंगन है, वे कंगन मैं लेऊंला। नंदुली ने भी लक्ष्मी जी वे कंगन उतार और देवे। अठीने बूढ़ला ब्याण जी अलग ही रूठे बिचारा, कोना में बैठ्योड़ा। बूढ़ला ब्याण जी रूठन बैठ्या। अब बूढ़ला ब्याण जी केवे कि भाई मैं तो मारे जो लक्ष्मी जी रे गला में जो हार है, नौ लखो हार, वो मारे चाहिए। तो लक्ष्मी जी आपरा हार ने उतार और बूढ़ला ब्याण जी ने दे। जित्ता सामान लिख्योड़ा है मायरा में, सारा सामान ठाकुर जी आवाज लगा लगा और देवे। और एक बूढ़ा ब्याण जी रे लिए जो सोना री सल्ला लिख्योड़ी दो, वे भी ठाकुर जी देवे। अठीने इत्तो सामान लूटतो हुओ देखे तो गांव रा लोग सारा देखे, जित्ता गांव रा लोग है सबने सामान लुटावे ठाकुर जी। 56 करोड़ रो माहेरो ठाकुर जी आज नानी बाई रे भरे। अठीने नारायणियो देवर, नारायणियो देवर श्रीरंग जी ने जान केवे कि भाई मैं पेला एड़ी जाणता तो आपरी जो हवेली है उण हवेली ने सोना री मांग लेता। पर कई करे, अब तो बात गई। ठाकुर जी 56 करोड़ रो माहेरो नानी बाई रे लिए भरे और एक भक्त री बात राखण रे लिए, भक्त री बात राखण रे लिए ठाकुर जी राधा रुक्मण ने रिद्धि सिद्धि ने साथ में लेन आवे और 56 करोड़ रो माहेरो भरे ठाकुर जी। बोले सांवरिया सेठ की जय हो। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है, या तो सारी दुनिया जाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, या तो जाणे दुनिया सारी है, या तो जाणे दुनिया सारी है। सांवरियो है सेठ, सांवरियो सेठ, मारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। राजाओं के राजा, महारानी की रानी, सिर मोर मुकुट ताज है। रानी की रानी, सिर मोर मुकुट ताज है। ओ। राजाओं के राजा, महारानी की रानी, सिर मोर मुकुट ताज है। राजाओं के राजा, महारानी की रानी, सिर मोर मुकुट राज है। हो। दरबार निराला, हर बात निराली, सारे जग में राज है। दरबार निराला, हर बात निराली, राज है। सूने पल में सेठ, सूने पल में सेठ, सूने पल में सेठाणी है। सूने पल में सेठ, सूने पल में सेठ, सूने पल में सेठाणी है, या जाणे दुनिया सारी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, मारी राधा जी सेठाणी है, सांवरियो है सेठ। श्री राधे। ना धन की कमी है, ना अन्न की कमी है, भर्या भंडार है हो। ना धन की कमी है, ना अन्न की कमी है, भर्या भंडार है हो। दिलदार सांवरियो, दिलदार राधा जी, लुटावे प्यार है हो। दिलदार सांवरियो, दिलदार राधा जी, हो लुटावे प्यार है। करे नहीं देर, करे नहीं देर, करे सबकी रखवाली है। करे नहीं देर, वो करे नहीं देर, करे सबकी रखवाली है, या जाणे दुनिया सारी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है, या जाणे दुनिया सारी है। सांवरियो है सेठ, ओ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। श्री राधे। हे हरि, सभी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरे मारिया, हरे मारिया, मारिया, हरे मारिया, मारे मनड़े रो मालिक तू, मारे मनड़े रो मालिक तू, ओ मारे मोरिया, ओ मारे मोरिया। श्री राधे। सांवरियो राधा जी, राखे भगतां ने राजी, करे घणो लाड है। सांवरियो। ओ सांवरियो राधा जी, राखे भगतां ने राजी, राखे घणो लाड है। भंडार लुटावे, सब बात बणावे, भगतां रो ठाट है। परिवार लुटावे, सब बात बणावे, भगतां रो सरकार है। ओ, देवे छप्पर फाड़, देवे छप्पर फाड़, नहीं इणसूं कोई दानी है। देवे छप्पर फाड़, ओ देवे छप्पर फाड़, नहीं इणसूं कोई दानी रे, या जाणे दुनिया सारी रे। मारो सांवरियो है सेठ, ओ, सांवरियो है सेठ, राधा जी सेठाणी है, सांवरियो है सेठ। सांवरियो, सुख दुख में राधा जी सदा मेरे साथ है हो। सुख दुख में सांवरियो, सुख दुख में राधा जी सदा मेरे साथ है। मेरी पीड़ा दूर करे, मेरी चिंता दूर करे, रख लेवे मेरी बात है। मेरी पीड़ा दूर करे, मेरी मंशा पूर्ण करे, रख ले विश्वास है। ओ, भगतां रो तो काज, भगतां रो तो काज बस एक हाजरी लगाणी है। भगतां रो एक काज, ओ भगतां रो एक काज बस हाजरी लगाणी है, या जाणे है दुनिया सारी है। सांवरियो है सेठ, सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है, या जाणे दुनिया सारी है। सांवरियो है सेठ। सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। सांवरियो है सेठ। बोले सांवरिया सेठ की जय हो। कोई भी अब ठाकुर जी को होली खिलाएंगे हम सब फूलों से। फूलों से होली आप सबके सामने खिलाएंगे। और आप सभी के लिए मैं हाथ जोड़ के प्रार्थना करता हूँ कि 7 दिन के लिए आप सब लोगों ने जो यहाँ आने के लिए टाइम निकाला, आपका बहुत अमूल्य वो जो टाइम है आपका, इसलिए आप सभी के मैं हाथ जोड़कर प्रणाम करता हूँ। और आज एक मैं ठाकुर जी के तरफ से 1 तोला सोना, जो हमारी नानी बाई बनी है आज, हमारी बहन, उसके लिए 1 तोला सोना ठाकुर जी की तरफ से। कि चमके आवे में जो तारो रे मीठा भोर मतीरा वालो रे, चमके चांदा झूनक रालो रे, एड़ो मारो अमरत्या गाम, एड़ो मारो अमरत्या गाम। चमके आवे में जो तारो रे मीठा भोर मतीरा वालो रे, चमके चांदा झूनक रालो रे, एड़ो मारो अमरत्या गाम, एड़ो मारो अमरत्या गाम। ऊबो आड़ावल हुरलावे रे खेता, सरसों नाड़ झुकावे रे, पंथी भेंट आसरो पावे रे, एड़ो मारो अमरत्या गाम, एड़ो मारो अमरत्या गाम। देखिए, यहाँ पर जो संत हुए हैं, चार पंक्तियां मैंने पिरोई है। गुरुदेव के जो गुरुजी है, उनको भी मैंने याद किया है। तो गंगादास जी, अवधेश गुरु जी, तुलसी संत महान। राजस्थान की भूमि में, यहाँ देखिए अमरतिया की भूमि में भी कितनी संत संगत चल रही है और इस धरती का गुण देखिए कि गंगादास, अवधेश गुरु जी, तुलसी संत महान। अरे विजय हिमाचल पुष्कर मुनि और संत मावजी जान, देख्या भक्त चतुर जी नामी रे, भूरी बाई सती सयानी रे, जाम्भो जी जेड़ा महाज्ञानी रे, दादू संत दयाल महान। एड़ो मारो अमरत्या गाम, एड़ो मारो अमरत्या गाम। अमरत्या री महिमा गाऊं, हिवड़ो तो हरसावे। अवधेश दास जी जन्म लियो, जग जाणे पहचाणे रे, गोमती री महिमा है न्यारी रे। चार पंक्तियां मैंने प्रस्तुत की। अब मैं एक भजन प्रस्तुत कर रहा हूँ। अरे अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। जवाब नहीं रे जवाब नहीं। अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। अवधेश दास जी अठे बिराजे, अवधेश दास जी अठे बिराजे, ज्ञान री गंगा अठे बहावे, ज्ञान री गंगा अठे बहावे। प्रत्यक्ष है चमत्कार, कथा रो जवाब नहीं। अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। मंडप री है शोभा प्यारी, मंडप री है शोभा प्यारी, दूर दूर सूं आवे नर नारी, दूर दूर सूं आवे नर नारी। भक्ति रो, भक्ति रो, भक्ति रो लेवे है आनंद, कथा रो जवाब नहीं। भक्ति रो लेवे है आनंद, कथा रो जवाब नहीं। अमरत्या में उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं। अवधेश दास जी भजन सुणावे, अवधेश दास जी भजन सुणावे। भगवत कथा नानी बाई रो मायरो, भगवत कथा नानी बाई रो मायरो। सेवा पुजारी उड़े धाम, कथा रो जवाब नहीं। सेवा पुजारी उड़े रे गुलाल, कथा रो जवाब नहीं।